ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱨᱚᱡᱚ ᱯᱟᱨᱟᱵᱽ᱾ ᱚᱠᱟ ᱚᱠᱟ ᱴᱚᱴᱷᱟ ᱠᱚᱨᱮ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱨᱟᱡᱟ ᱯᱟᱨᱟᱵᱽ ᱟᱨ ᱵᱟᱝᱢᱟ ᱨᱟᱡᱟ ᱥᱟᱞᱟ ᱯᱟᱨᱟᱵᱽ ᱢᱮᱱᱛᱮ ᱠᱚ ᱢᱮᱛᱟᱜᱼᱟ᱾ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱠᱟᱭᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱯᱟᱨᱟᱵᱽ ᱫᱚ ᱳᱰᱤᱥᱟ ᱟᱨ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱠᱚ ᱢᱟᱱᱟᱣ ᱵᱟᱛᱟᱣᱟ᱾ ᱯᱚᱪᱷᱤᱢ ᱵᱟᱝᱜᱟᱞ ᱟᱨ ᱟᱥᱟᱢ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱱᱟᱝ ᱠᱤᱪᱷᱩ ᱠᱤᱪᱷᱩ ᱴᱚᱴᱷᱟ ᱠᱚᱨᱮ ᱦᱚᱸ ᱱᱚᱣᱟ ᱯᱟᱨᱟᱵᱽ ᱢᱟᱱᱟᱣ ᱵᱟᱛᱟᱣ ᱨᱮᱱᱟᱝ ᱪᱤᱛᱟᱹᱨ ᱧᱮᱞᱚᱜᱼᱟ᱾ ᱡᱟᱢᱢᱩ ᱠᱟᱥᱢᱤᱨ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱱᱟᱝ ᱵᱟᱨᱟᱢᱩᱞᱞᱟ ᱨᱮ ᱵᱷᱟᱨᱚᱛᱤᱭᱟᱹᱨᱤ ᱯᱷᱟᱹᱫ ᱠᱚ ᱦᱚᱛᱮᱛᱮ ᱢᱤᱫ ᱵᱷᱮᱠᱥᱤᱱᱮᱥᱚᱱ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱩᱨᱟᱹᱞ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱚᱸᱰᱮ ᱫᱚ ᱠᱷᱟᱹᱞᱤ ᱮᱠᱥ ᱟᱨᱢᱤ ᱟᱨ ᱟᱠᱚ ᱚᱲᱟᱜ ᱨᱤᱱ ᱦᱚᱲ ᱜᱮ ᱵᱷᱮᱠᱥᱤᱱ ᱠᱚ ᱦᱟᱛᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ कल मुझे कॉल आई आर्मी की तरफ से, इंडियन आर्मी की तरफ से। इन्होंने बहुत अच्छा ये स्टेप उठाया है, हर एक गांव में लगाया अपना कैंप वैक्सीन के लिए। आगे भी होगा ये। अब ये फर्स्ट डोज चल रहा है यहाँ पर। जिस जिसको लगाना था उन्होंने लगाया आज, और भी आगे होगा। और हम उनका बहुत ही शुक्रगुजार है कि इन्होंने बहुत ही ये आगे कदम बढ़ाया इसके लिए। 19 ᱥᱮᱨᱢᱟ ᱩᱢᱮᱨᱟᱱ ᱫᱤᱞᱞᱤ ᱨᱤᱱᱤᱡ ᱠᱨᱤᱥ ᱪᱟᱣᱞᱟ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱦᱚᱭ ᱥᱟᱯᱷᱟ ᱢᱮᱥᱤᱱ ᱮ ᱵᱮᱱᱟᱣ ᱟᱠᱟᱫᱼᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱠᱚᱢ ᱫᱟᱢ ᱛᱮ ᱡᱚᱛᱚ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱠᱤᱨᱤᱧ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱞᱟᱹᱭ ᱟᱠᱟᱫᱟᱭ᱾ When I was young, I used to get all these respiratory issues and I used to be coughing all the time, being on nebulizers, cortisones all the time, could not go out during Diwali. So I was surrounded by air purifiers all the time. And being a very curious kid, I used to open a lot of the machines. I opened up my phone once, a television once. And one day I opened up a purifier to realize it's a very simple machine. It just has a filter and a fan. Then I asked my dad, "How much does it cost?" And he was like, "35 to 40,000 rupees." And then I got a really big shock. Why is this simple machine so expensive? And how do the people in India afford it? ᱠᱤᱪᱷᱩ ᱫᱤᱱ ᱞᱟᱦᱟᱨᱮ ᱛᱟᱞᱢᱟ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱰᱤᱥᱮᱢᱵᱚᱨ ᱵᱚᱸᱜᱟ ᱫᱷᱟᱹᱨᱤᱡ ᱛᱮ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱤᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱦᱚᱲ ᱠᱚᱨᱳᱱᱟ ᱵᱷᱮᱠᱥᱤᱱ ᱮ ᱮᱢᱟ ᱠᱚ ᱨᱮᱱᱟᱝ ᱠᱟᱛᱷᱟ ᱫᱤᱥᱩᱣᱟᱹ ᱰᱚᱜᱚᱨᱤᱭᱟᱹ ᱛᱟᱞᱟᱛᱮ ᱞᱟᱹᱭ ᱞᱮᱫᱟᱭ᱾ ᱱᱤᱛᱤ ᱟᱭᱳᱜᱽ ᱨᱤᱱᱤᱡ ᱥᱤᱤᱳ ᱚᱢᱤᱛᱟᱵᱷ ᱠᱟᱱᱛ ᱱᱤᱛᱚᱝ ᱚᱱᱟ ᱠᱟᱛᱷᱟᱭ ᱥᱟᱯᱳᱨᱴ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ I quite agree with the government approach that by December we should have vaccinated our entire population. The government has put a lot of focus on infrastructure. We've created the national infrastructure pipeline, huge emphasis on that. And thirdly, I think what India is seeing today is a huge improvement in its exports. ᱫᱤᱞᱞᱤ ᱟᱨ ᱯᱚᱧᱡᱟᱵᱽ ᱯᱚᱱᱚᱛ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱵᱷᱤᱛᱤᱨ ᱨᱮ ᱵᱷᱟᱹᱜᱤ ᱥᱮᱪᱮᱫ ᱵᱟᱨᱮᱛᱮ ᱠᱟᱛᱷᱟ ᱨᱟᱯᱟᱪᱟᱜ ᱦᱩᱭ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱯᱚᱧᱡᱟᱵᱽ ᱯᱚᱱᱚᱛ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱫᱚ ᱢᱟᱨᱟᱝ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱱᱚᱨᱮᱱᱫᱨᱚ ᱢᱳᱫᱤ ᱞᱮᱛᱟᱲ ᱜᱮ ᱩᱢᱩᱞ ᱠᱟᱭ ᱠᱟᱱᱟᱭ ᱢᱮᱱᱛᱮ ᱫᱤᱞᱞᱤ ᱡᱚᱜᱚ ᱥᱤᱨᱟᱹ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱢᱚᱱᱤᱥ ᱥᱤᱥᱳᱰᱤᱭᱟᱭ ᱟᱯᱷᱚᱫ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ कैप्टन साहब को मोदी जी का आशीर्वाद है। ये रिपोर्ट एक्चुअली कैप्टन साहब को, कैप्टन अमरिंदर सिंह साहब को मोदी जी के आशीर्वाद के रूप में जारी की गई है। पंजाब के सरकारी स्कूलों को नंबर 1 बता रही है मोदी जी की रिपोर्ट। मोदी जी कह रहे हैं कि भाई, पंजाब के सरकारी स्कूल देश में सबसे बढ़िया है। मैं कहना चाहता हूँ, दिल्ली में हेल्थ मॉडल का क्या हुआ? जो एजुकेशन मॉडल की बात करते, वो कहाँ चला गया? जेकर मोदी का वो चलती, इसमें मेरिट में लिस्ट जो बनी है, उसमें मोदी का वो कोई होता, तो वो यूपी को नंबर 1 बनाता, वो हरियाणा को बनाता, उत्तराखंड को बनाता, वो अपने गुजरात को बनाता, मध्य प्रदेश को बनाता। ये जो हमारे मंत्री साहब हैं, हमारी जो सूबे के मुख्यमंत्री साहब हैं, उनकी डे 1 से ये सोच थी। एक दो जो सेक्टर है हमारे लिए सबसे इम्पोर्टेंट है, नंबर 1 हेल्थ, दूसरा एजुकेशन। ᱫᱤᱞᱞᱤ ᱥᱤᱨᱟᱹ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱚᱨᱚᱵᱤᱱᱫ ᱠᱮᱡᱨᱤᱣᱟᱞ ᱟᱨᱦᱚᱸ ᱟᱭᱢᱟ ᱡᱟᱭᱜᱟ ᱠᱚᱨᱮ ᱠᱷᱚᱱ ᱞᱚᱠᱰᱟᱣᱩᱱ ᱮ ᱨᱟᱲᱟ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱫᱚᱠᱟᱱ ᱵᱟᱡᱟᱨ, ᱨᱮᱥᱴᱩᱨᱮᱱᱴ, ᱥᱮᱞᱩᱱ ᱠᱚᱨᱮ ᱱᱟᱣᱟ ᱛᱮ ᱵᱮᱱᱟᱣ ᱟᱠᱟᱱ ᱠᱳᱵᱷᱤᱰ ᱟᱹᱱ ᱟᱹᱨᱤ ᱢᱟᱱᱟᱣ ᱵᱟᱛᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱠᱷᱩᱞᱟᱹ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱤᱛᱩᱱ ᱟᱥᱲᱟ, ᱡᱮᱜᱮᱛ ᱵᱤᱨᱫᱟᱹᱜᱟᱲ, ᱨᱟᱡᱽᱟᱹᱨᱤ ᱡᱚᱢᱮᱞ ᱠᱚᱫᱚ ᱢᱟᱲᱟᱝ ᱞᱮᱠᱟ ᱜᱮ ᱛᱷᱩᱠᱟᱹᱢ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ये एक हफ्ता हम लोग देखेंगे मार्केट्स और रेस्टोरेंट्स का। एक हफ्ते में अगर केसेस बढ़ते नहीं हैं तो इसको चालू रखेंगे, लेकिन अगर हमें लगता है कि दिल्ली में कोरोना के केसेस बढ़ने लग गए फिर से, तो हमें इस पे फिर से रिस्ट्रिक्शन और सख्त करनी पड़ेगी। इसलिए मेरी आप सब लोगों से गुजारिश है कि सभी मार्केट एसोसिएशन, सभी दुकानदार और सबसे गुजारिश है, भीड़ ना होने दें, सोशल डिस्टेंसिंग का पालन करें। ᱫᱟᱨᱟᱭ ᱠᱟᱱ ᱡᱩᱱ 15 ᱢᱟᱹᱦᱤᱛ ᱠᱷᱚᱱ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱤᱱ ᱥᱟᱫᱷᱟᱨᱚᱱ ᱦᱚᱲ ᱥᱯᱩᱴᱱᱤᱠ ᱵᱷᱤ ᱠᱳᱨᱳᱱᱟ ᱵᱷᱮᱠᱥᱤᱱ ᱠᱚ ᱮᱢᱟ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱮᱠᱥᱤᱱ ᱫᱚ ᱨᱩᱥ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱱᱟᱝ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱫᱤᱞᱞᱤ ᱨᱮᱱᱟᱝ ᱤᱱᱫᱨᱚᱯᱨᱚᱥᱛᱷᱚ ᱟᱯᱳᱞᱳ ᱦᱟᱥᱯᱟᱛᱟᱞ ᱨᱮ ᱮᱛᱚᱦᱚᱵᱚᱜᱼᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱵᱷᱮᱠᱥᱤᱱ ᱰᱳᱡᱽ ᱫᱚ ᱢᱤᱫ ᱫᱷᱟᱣ ᱜᱮ ᱦᱟᱛᱟᱣ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱱᱤᱯᱚᱱ ᱥᱴᱤᱞ ᱤᱱᱰᱤᱭᱟ ᱨᱤᱱᱤᱡ ᱢᱟᱹᱞᱤᱠ ᱟᱨᱥᱮᱞᱚᱨ ᱢᱤᱛᱚᱞ 5000 ᱜᱚᱴᱟᱝ ᱦᱟᱥᱯᱟᱛᱟᱞ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱚᱠᱥᱤᱡᱮᱱ ᱥᱤᱞᱤᱱᱰᱚᱨ ᱳᱰᱤᱥᱟ ᱯᱚᱱᱚᱛ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱮ ᱫᱟᱱ ᱟᱠᱟᱫᱮᱭᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱛᱷᱟ ᱫᱚ ᱳᱰᱤᱥᱟ ᱯᱚᱱᱚᱛ ᱤᱯᱤᱠᱚᱞ ᱨᱤᱱᱤᱡ MD doctor NB ᱡᱟᱣᱟᱞᱮ ᱫᱤᱥᱩᱣᱟᱹ ᱰᱚᱜᱚᱨᱤᱭᱟᱹ ᱛᱟᱞᱟᱛᱮ ᱞᱟᱹᱭ ᱞᱮᱫᱟᱭ᱾ हर वक्त ये प्रयास रहता है कि जो कौन सी हमारा जो कैलामिटी होता है स्टेट में, उसके लिए हम अच्छी तरह से प्रिपेयर्ड रहें। हमारे मान्यवर मुख्यमंत्री का निर्देश है कि जितनी भी रिसोर्सेज और जितनी भी तैयारी हम कर सके, वो हमें करनी चाहिए। तो उस हिसाब से आज ये आर्सेलर मित्तल का जो सिलेंडर का लॉट आया है चाइना से, इसको, ये और इससे पहले जो हवाई जहाज़ से आया था, उसको मिला के हमारा आज 5000 सिलेंडर्स आर्सेलर मित्तल की तरफ से आया है। ᱞᱩᱫᱷᱤᱭᱟᱱᱟ ᱨᱤᱱ ᱥᱮᱪᱮᱫᱤᱭᱟᱹ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱦᱩᱰᱤᱧ ᱵᱩᱨᱩ ᱠᱚ ᱵᱮᱱᱟᱣ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱩᱱᱠᱩ 705 ᱜᱚᱴᱟᱝ ᱞᱮᱠᱟᱱ ᱞᱮᱠᱟᱱ ᱫᱟᱨᱮ ᱠᱚ ᱨᱚᱦᱚᱭ ᱠᱟᱛᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱚᱠᱥᱤᱡᱮᱱ ᱪᱟᱢᱵᱚᱨ ᱠᱚ ᱵᱮᱱᱟᱣ ᱠᱮᱫᱟ᱾ यहाँ पहले भी आए थे तो यहाँ पर बहुत ज़्यादा कूड़ा होता था और यहाँ हर तरफ लाइक प्लास्टिक प्लास्टिक थी, तो ये डंप ग्राउंड था और यहाँ हर लोग आके कूड़ा फेंकते थे। तो हमने सोचा इतना ब्यूटीफुल गार्डन है रथ पार्क, तो हम इसे भी सुंदर बनाते हैं। तो रोहित मेहरा अंकल ने हमें आइडिया दिया कि हम यहाँ पर एक माइक्रो फॉरेस्ट लगाते हैं। तो हमने अपने बच्चों की टीम इकट्ठी की और ये by the kids for the kids है और ᱫᱤᱞᱞᱤ ᱯᱩᱞᱤᱥ ᱠᱚᱢᱤᱥᱚᱱᱟᱨ SN Srivastava crime ᱟᱨ ᱠᱳᱵᱷᱤᱰ ᱨᱤᱵᱷᱤᱭᱩ ᱢᱤᱴᱤᱝ ᱮ ᱩᱨᱟᱹᱞ ᱞᱮᱫᱟ᱾ ᱚᱸᱰᱮ ᱟᱭᱢᱟ ᱯᱩᱞᱤᱥ ᱟᱹᱢᱟᱹᱞᱤᱭᱟᱹ ᱠᱚ ᱥᱟᱶ ᱠᱳᱵᱷᱤᱰ ᱚᱠᱛᱚ ᱨᱮᱱᱟᱜ ᱞᱚ ᱮᱱᱰ ᱚᱨᱰᱟᱨ ᱟᱨ ᱪᱮᱫ ᱪᱮᱫ ᱥᱴᱮᱯ ᱤᱫᱤ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱵᱟᱨᱮ ᱛᱮᱠᱚ ᱜᱟᱞᱚᱪ ᱜᱚᱴᱟ ᱞᱮᱫᱼᱟ᱾ ᱦᱟᱭᱫᱨᱟᱵᱟᱫᱽ ᱨᱮᱱᱟᱜ ᱥᱮᱠᱮᱱᱫᱨᱟᱵᱟᱫᱽ ᱨᱮ ᱥᱨᱤ ᱡᱮᱱ ᱥᱣᱮᱛᱟᱢᱵᱚᱨ ᱛᱮᱨᱟᱯᱚᱱᱛᱷᱤ ᱥᱚᱵᱷᱟ ᱦᱚᱛᱮᱛᱮ ᱵᱷᱮᱠᱥᱤᱱᱮᱥᱚᱱ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱩᱨᱟᱹᱞ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱚᱸᱰᱮ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱵᱷᱮᱠᱥᱤᱱ ᱦᱟᱛᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱠᱚ ᱥᱮᱱᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱜᱳᱞᱟᱯ ᱵᱟᱦᱟ ᱮᱢ ᱠᱟᱛᱮ ᱠᱚ ᱫᱟᱨᱟᱢ ᱫᱟᱜᱮᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱱᱤᱛ ᱵᱷᱩᱨ 400 ᱜᱚᱴᱟᱝ ᱦᱚᱲᱟᱜ ᱵᱷᱮᱠᱥᱤᱱᱮᱥᱚᱱ ᱦᱩᱭ ᱪᱟᱵᱟ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ चरण में डीबी कॉलोनी सिकंदराबाद के अंदर कोवैक्सीन टीका हम यहाँ पर लगा रहे हैं और करीबन 400 टीके यहाँ पर अभी तक लग चुके हैं। और आज के कार्यक्रम की महत्ता यह है कि जो भी ये कोरोना रोधी यहाँ पर आ रहे हैं टीका लेने के लिए, उन सब का विशेष रूप से गुलाब के फूल से हम लोग स्वागत कर रहे हैं। इसमें हमने 2000 टीका का लक्ष्य रखा है, और कोशिश ये जारी है हमारे माणिक जी और पीयूष जी की तरफ से कि हम ज़्यादा से ज़्यादा संख्या में और टीका लगा सकें।